हैसन मेहरारू होके मरद बाहर होके बाप रे बाप बताओ के ना छुट्टी लेके आ जाए के ना छुट्टी लेके आ जाए आ जिन ही ना आई है छुट्टी लेके नो बुझे जो खत्म है बाड़े अब बताई हमारा नचनिया कहतर जे ही जड़ा अब चेक करत अब अरे उ लइका बा का बतियै बा काहे अतने बेचैन भइल बड़ वही मोय तहर देवर तहरा पर रंग डाले खातिर तबाह भइल बड़े ना ये राजा जी हम रंग ना खेलब ना ना हम सब बरियारी खेलब ना हमरा रंग से बड़ा डर लागेला तारा हाँ तू साफ साफ बताव देवर संग रहबू कि मोर संग रहबू देवर संगे देवर संगे जब देवर संग रहबू तब डाले दो अच्छा कबो जीवन में फिचकारी देखले बड़ू कि ना ना देखबू देखबू इनका का फिचकारी दिखाओ हो खावा हो और तरू को हो ओरिजिनल फिचकारी त नहीं खे मान ला कि उतने मोटा होला पहले बांसा वाला फिचकारी चले रवा सभा के बेर में नाद में भेतरी ओकर मुड़िया ढुका दिए थुथुनावा आ घींचल जाई नु एक बोल्टी घींचाई आ एक घड़ी तो हती हती चलत प्लास्टिक वाला जानता रंग कैसे फेंकबू पहले भर मुठा फिचकारी धर धारा हेतर हेतर धर ना मुलाय में धारा आ जेकरा पर फेंके के बा केकरा पर फेंकबो हिनका पर आव है ना आवा जेकरा पर फेंके के बानू फिचकरिया के मुहावा ओनिए क के आ देखा हेतर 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 फेंकबू नु हेतर हेतर जतने हाली हाली फेंकबू जतने हाली हाली फेंकल नु ओतने खाली रंग में फेंकी उजार का रंग वाह म्यूजिक कहतर के हमारा नाचे ना आवेला तरह के सिखा दे हम तरह के सिखाई आओ डेरा पाओ तरह के सिखाई डाल कैसे मारल जाला पहले पहले होली हम खेलतानी बतिया के मानी रउआ सच कहतानी मोट पिचुकारी ऐसे मोट पिचुकारी ऐसे कैसे घोटाई लाहे लाहे ए राजा लाहे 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 ए राजा अरे रंगवा लगाई जी लाहे लाहे राजा रंगवा लगाई बसंती बया ए हो पिया ए हो पिया आइला ही मायाई ए हो पिया कहतिया का कहतिया चक्रधार मुर्ख मरी हो कहते जे जीवन में कबो हम फिचकारी नहीं खे देखले चक्रधार मुर्गी आदत न बाटे से आदत न बाटे से डर लागतावे छोटी मोटी देहिया ई छोटे नु बा
आदत न बाटे ऐसे डर लागता वे घुरा भैया छोटी मोटी दहिया ई छोटे नु बावे लोट पे चुकारिया से लोट पे चुकारिया के सही नहीं जाई सत्य प्रकाश शीतल बने पुरस्कार परिवार के हार्दिक हार्दिक स्वागत बा तल्लाहे लाहे राजा हे राजा लाहे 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 राजा अरे रंगवा लगाई लाहे लाहे राजा रंगवा लगाई कमला प्रसाद जी हमरा के दल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा पढ़े के बा लिखे के बा कर्म पर ध्यान देबे के बजाता हां अपना गायकी पर ध्यान देबे के बा दूसरा के कहला बना दूसरा के कहला बना चलबा तब बिगड़ जी दूसरा के कहला में फंस जेबो बस जा आ ऊ कही आ मुड़ी थुरे जीता हा तोरा कहला मु तो रहिबो दही के चलीबो दोसरा उहे न बात बा लइका बड़ा अभी हो हां अभी देखो दरियाव हेले के मन में भरोसा रखा जाला को यदि अपने पौरे जानत हो तो हां अब तारा हाथ गोड़ चलावा ही नहीं खाओ बात है पौरा पौरा तले हां लोग कह जतनी और जाना भीतर तनी और जाना भीतर तू लगवा डूबे नु तो बचावे खातिर नहीं कहे कि जो एगो गो बोझा उठाओ चले भरा पाला अभी तनी सुनो खा पियो अभी तनी सुनो जी जी हाँ सोहरवा कम से कम धोती पहन डेरा पे आवो हाँ हाँ मने देखो मने तो पा जा डेरा पे आवो सीख जीबो बहा लगल है बबुआ इनके के 4-5 गो व्यास के धोती पहने सिखौले हैं हम धोती न पहने है तोहरो काम सिखा दे आओ ना खोले जे धोती तरह का सिखा दे अरे पेन है भाई तारा का सिखौनी भृगु वाला का सिखौनी जयराम वाला का सिखौनी गणेश वाला का सिखौनी महावीर वाला का सिखौनी कावना काम नहीं सिखौले जाओ भा लगले बबुआ ए बबुआ कह दिया त डाल बरियारी तो बढ़ी जाइला फड़ा लाले लाल होई मोरा तन पर के कपड़ा बड़ी बड़ी रुपया दल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा हमारे गुरा भैया बड़ी पुरान मित्र हैं देखो कर्म करबो तहार भविष्य में तहार नाम हो जाई महात्मा गांधी के मूर्ति बनल बा बाबा साहब भीमराव अंबेडकर जी के बनल बा मूर्ति बनल बा काहे संत शिरोमणि रविदास जी के मूर्ति बनल बा काहे कर्म कइले बलो संत उतना देश के योगदान कइले बल काहे ढेरे ढेरे साधु लोग रहे लेकिन सबसे पहले यदि संत के पहले शिरोमणि लागल तो रविदास जी के नाम के पहले लागल तुलसीदास जी के नाम के पहले काहे ना लागल कबीरदास के पहले काहे ना लागल उनकरे नाम के पहले लागल संत शिरोमणि रविदास जी उनकरे कहल मन बचांगा त कठवतिये में जी ई तो हई सोनू साहिल हने
बहुत बहुत रुपए देने पुरस्कार हमारे बड़ी पुरान मित्र आज के ना 20 बरिस पुरान मित्र साहिल हमारा विश्वकर्मा भैया एजा से लेके अमृतसर तक माने हमनी के 4-5 हाली हमनी के गुनीजा प्रोग्राम गावे खातिर आ पूरा परिवार के हम स्वागत करब अभिनंदन करब भगवान करस कि और बबुआ पढ़ लिख के डॉक्टर इंजीनियर कलेक्टर बनस जाई हमरा घरे जाइले भैया के घरे हम जाइले खाइले पीले आ हम मने हमरा विश्वास बा कि बबुआ पढ़ लिख के कुछ ना कुछ होई है जरूर होई है हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा बंदन बा तभी पढ़े लिखे के शास्त्र पहले पढ़ो तो अभी हां गणेश जी के काहे खोट एगो प्रसंग में बात देख के जा रहा होता भा लगले बबुआ त डाल बरियारी तो बढ़ी जाई लफड़ा लाल लाल होई मोरा बन पर के कपड़ा गवन के साड़ी साया गवन के साड़ी साया गवन के साड़ी साया सभेला सराई लहे लहे राजा हे राजा लहे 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 राजा अरे रंगमा लगाई जी लहे लहे राजा रंगमा लगाई जी जमुना के तीर होली के राम में राधा जमुना के तीर आ गई होली के राम में जमुना के तीर होली के राम में राधा जमुना आ गई भाव लागला कहतिया अरे बूढ़ा बेआस बुझी मोर मजबूरी जबरी लगाई तो टूट जाई चूड़ी बूढ़ा बेआस बुझी मोर मजबूरी जबरी लगाई तो फूटी जाए चूड़ी सोनू संग दिल सही सोनू संग दिल सही सोनू संग दिल सही सही मजा आई लहे लहे राजा अरे रंगमा लगाई जी